नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। अथ सकलसौभाग्यदायक श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्रम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। अथ सकलसौभाग्यदायक श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्रम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। अथ सकलसौभाग्यदायक श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्रम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। अथ सकलसौभाग्यदायक श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्रम्।